पाले कसैले रवेला दिहनी दियारी हो गईनी रेडी सैया पेंधी के पियारी ए जी पाले कसैले रवेला दिहनी दियारी हो गईनी रेडी सैया पेंधी के पियारी तो काहे लाइल बनी रोरा धूप होती होती अरे बोली जब नीक नइखे लागत तो हे धूप अगरबत्ती छोरा जरा वराने घिउआ के बत्ती। जब नीक नइखे लागत तो हे धूप अगरबत्ती छोरा जरा वराने घिउआ के बत्ती। हाँ चुप रही ठीक से देख लो न फल फल हरिया लादेले बानी धनी ललकी चुनरिया करना नमी नहीं कमी होखे देम और क्या चाहिए बोलो जाई बजरिया। तो सुनी कि माई करेली पसंद जमन फुलवा पिया ले ले मिला ले और हउलवा कि औरी पूछ ले है पंडित जैसे लागे कथि कथि। जब नीक नइखे लागत तो हे धूप अगरबत्ती छोरा जरा वराने घिउआ के बत्ती। जब नीक नइखे लागत तो हे धूप अगरबत्ती छोरा जरा वराने घिउआ के बत्ती। आवत बारी माई अपन आंगनवा पूरा हो जाई सोचल सपनावा इहे बाराइटर राजेशु के मनवा मनीष विकास जइहे माई के भावनावा। काहे लाइल नखी गंगा जी के पनिया कैसे धोम हम माई के चरनिया जाने कहां रहत बाटे पिया राउर मोती। ए जी जब नीक नइखे लागत तो हे धूप अगरबत्ती छोरा जरा वराने घिउआ के बत्ती। जब नीक नइखे लागत तो हे धूप अगरबत्ती छोरा जरा वराने घिउआ के बत्ती। हम कुछ नहीं जाना जल्दी लेके आई।